पण लोक काई के, सोनो वेचेवाळो काई फाटी चादरे बेसच? तो काचेर बंगलाम रिये, कोनी काई? फाटी चादरे बेटो छ, सोनो वेचरो छ। ओन लोक नाम रखाडू करे, अरे ये, ई फसारो छ, ई डुप्लिकेट छ। अरे सोनेर बिस्किटेर ढगला पडो छ, सोनेर बिस्किट वेचरो छ, फाटी चादरे बेटो छ। ओरिजिनल 24 कॅरेट सोनो देरो छ। पण ओन लोक नाम रखाडे पण लकोनी। पण एखादी मनक्या चिथर चाथर गोळा करन ढगला मार मेलो छ न सोनेर चादरे बेटो छ। ओते गिराईक तुटिये काई? ये चिथरेम काईतरी गण छ। चिथरो वेच वेचन सोनेर चादरे बेटो छ। ओत रांग लाग जाय। आसो समाज वेगो छ। सोने चिथर चाथर लागे, सोनो लागेनी। अन मार तारीख लिते महाराज तो ज्ञानेश्वरी आवच, भगवद्गीता आवच। पण आत वेगीच गाढवा पुढे वाचली गीता आणि रातचा गोंधळ बरा होता। कोनी काई? मन बलावच एके कारणेती, अन वत कारण जाव दुसरो मुंडा। हो। जना पछ मार माथो चाले। मन वाटच की बा समाज कतरा, देखो एक ज्ञानेश्वर माऊली एके ठिकाणी कच, हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली, तैसे पुण्य डावलोनी गेली अभक्ता ते. हिवरेर झाड मालम छ नी, हिवरेर झाड? सज्जन व्यक्ती, समजदार व्यक्ती, जेन कळच जको मनक्या वो झाडे छेंडी बेस कोनी। ज्ञानेश्वर माऊली केरो छ, आणि आपण बी सर्वसामान्य लोक छ, हिवरेर छेंडी कतरी थंडगार विये, तो ओरे हेट चुकन जाव कोनी। नाही देखाना कसं, अरे तार काई हिवरेर झाडेर सुतोच काई? काई काई गण विये? माऊली बी ज्ञानेश्वर कच, हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली। सज्जन व्यक्ती जर विये, कडक उन्हाळो विये, तावडेम तपरो विये, हिवरेर थंडगार छेंडी विये, तरी वो छेंडीम बेसेनी। जू हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली, तैसे पुण्य डावलोनी गेली अभक्ता ते। वो प्रमाण पापी मनख्यार कनेन पुण्य आंग निकळ जावच, पण ओरकन थांबेनी। पापी मनख्या वियेनी, वो पुण्य ओरकन थांबेनी, ओर कनेन आंग निकळ जावच। नावो समाज वेगो छ। हो। करण मेरे सज्जनो, मार वात काई तमने कळेवाळ कोनी, पण आताचा मराठा समाज, ज्ञानेश्वर माऊली केगो राजा, भगवद्गीतार माई परमात्मा केगो, सहजे ब्रह्मरसाचे पारणे, अर्जुना लागी केले नारायणे, तव ते अवसरी पाहुणे पातलो आम्ही। अरे सहज भगवद्गीतारो ज्ञान परमात्मा अर्जुनेन कुरुक्षेत्रे पर को, वो तो एकणा केगो, पण आपणे करता जन्मोजन्मी ये धरती पर जन्मेन आयेवाळे व्यक्ती करता उपलब्ध वेगी। तमारे हमारे करता वो एक ब्रह्मरस, ज्ञानेश्वर माऊली ओर वर्णन करच, सहजे ब्रह्मरसाचे पारणे। एवढी ज्ञानेश्वर माऊली कच, माझी मराठाची बोल कौतुके, अमृता ते पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळवीन। हो। अमृतेश्वरी शब्द छ, जे प्राशन कर लिदो, तो मर मनख्या जीवतो, असं ज्ञानेश्वरी भगवद्गीता आपणे करता उपलब्ध छ। हो, पण भानगड अशी छ, मृत जैसा शृंगारिला, ज्ञानेश्वर माऊली कच, मृत जैसा शृंगारिला, गाढव तीर्थी न्हाणिला, कडू दुधिया माखिला गुळे जैसा। कडू दुधी मालम छ? कडू दुधी? भोपळा, भोपळा। एक असो कडू भोपळा छ। ओन गोळेम जरी घोळे गोळेर माई, तो गोळेन कडू कर नाकच, पण वु मिठो वेनी। वसो समाज छ। दुधी भोपळा सरीको। हो। समाजेन भजन लागच। हमार कन वही भजन छ। ओर बदल कोई वाद कोनी। अरे, पण विचार करो। ज्ञानेश्वर माऊली, देखो, तम क्यों महाराज काई बडबड लगा दिनो करता नी। तम मन बलाव, चाहे अबई मन वाट लगा दिनो तो हरकत छेनी। हो। ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर वर्णन करच, आम्ररसा द्राक्षरसा मुख रोग होय वायसा, फुटती डोळे दिवसा डुडुळांचे। अरे आंबा पाडेप लाग जाच अन कागलार गळ सुटी सुजच अन घुबड दिया दोपेर आंधो वे जावच। वस परिस्थिती समाजेर छ। दुसरे वडी कच आजी, का कमलकंदा दुर्धरी नांदणूक एकूची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी एरू चिखलची उरे। अरे मिटकी किचडेर माई टटम टम खालेन पडी रच, पण घणमेती भुंगा आताणीन रस प्राशन करलच मेरे सज्जनो। अन उ कनद रजे वेद भरे जागे परज, पण वोन उ चव कळेनी। परिमळाची गोडी भ्रमर वोडी, ते जिभेन सोडी ऐसे झाले। कमळेर फुलेम भुंगा दबन मर जाच, बार निकळेन वोन ध्यान रेनी, भान भूल जाच, तरी उ कमळेर फुलेन छोडेनी। हो। अरे अंधारे माईती जर फुंदी आवगी आब, तो वजाळो छोडन जायनी। हो। ज्ञानेश्वर माऊली कच, पतंगा दीप्ती आलिंगन, तेथे त्यासी अचूक मरण, तेवी विषयाचरण आत्मघाता। अरे एकदा फुंदी जर अंधारे माईती वजाळे मावगी, तो वजाळो छोडन जायनी, वो तो मर जाय पण अंधारेम जायनी। अन समजदार व्यक्ती वजाळे माईती अंधारेम चलो जावच। ही परिस्थिती छ समाजेर। करताणी ज्ञाने ध्यानेर कोई पत्तो छेनी। समाजेन फक्त बगले माईरी वात लागच, बगले माईरी वात, बगले माईरी वात। मारही कंच पण मन लागच बा, तेलही गेलं न तुपही गेलं, काई सांभळन कोई फायदो छेनी, अन बोलन बी काई फायदो छेनी। सांभळेर पर कान पवित्र वेई चाये, बोलवाळेर मुंडो पवित्र वेई चाये। हो, पण आत वेरोच काई। हो। वो घर घर कबीरजी कच, साचे को कोई ना माने, झूठा जग पतियाय, गोरस ले घर घर फिरे, मदिरा बैठ बिकाय। तम घी लेताणी फरो गामेर माई, कोई लको नी। आंगळी घाल घालन देखे, डालडा घाल मेलो छ करके। दूध लाय छु रे, दूध लाय छु, दूधेन कोई लको नी, माई पाणी घाल मेलो छ करके। पण कोई दारू माठ लेताणी तांडे हिंडोच काई, म दारू लाय छु रे, लो। हानूच काई? दारू कत वकच? जत विय वत। वोन जायेर गरज छेनी। पण दूधेवाळेन घेवाळेन फळणू लागच कोनी। हा। पण ई परिस्थिती समाजेर राजा। करताणी बंजारा समाज कतरा पिछड़ो हुएच ओर कोई अंदाजो छेनी। पण जो ई मालक छ, घर मालक, वैष्णव छ। आणि मन केला की महाराज, म तार भजने माई वेंडो मेलो छु लागो। आणि तोन आणोई लागच, मको आऊं छु। कोनी काई? पण काई करो छो? कबीरजी कच, चंदन की तो छिलटी भली, क्या गाड़ी वर काठ। सज्जन मिला वो एक भला, क्या दुर्जन मिले 60। 60 दुर्जनेर गरज छ की एक सज्जनेर गरज छ माऊली? कोनी काई? एक सज्जन, 60 मूर्खेर कोई गरज छेनी। हो। वरपेक्षा एकलो हिंड जको पुरस। कारण केच मेरे सोबत त्याग आवच काई, काई। हो। कारण अब म बोलू छु भजन, फक्त गपचप सांभळो, मन पिसाई मत दो, वर बदल कोई वात कोनी, फक्त म के जाऊं जको सांभळो, ओतरा सांभळो। नहीं कळो तमने न, तो ई काई मार मनेरी वात छेनी। ओ भगवान परमात्मार मुखेर वाणी छ, जरी तमार काने माईन उतर गेट, तो ओतरा तरी पुण्य वे जाय। कोनी काई? कारण चालो, बोलता बोलता भरोसो बोलरो छु, आजी बोलेर छ आपणे ना, कारण चालो। आओ। आ मेल दा बाई चहा, केन दे रे छो चहा तम? हाँ, यात्रा दे दो। हाँ, बाकी काई पाणी, चहा वगैरे दो मत बन काई। हाँ, केनी मत दो, हाँ। धन्य धन्य रे प्रभु तारी माया, धन्य सेवा रे मोरा। धन्य धन्य रे प्रभु तारी माया, धन्य सेवा रे मोरा। लंगडो चढगो रगड मुको। आंधळो वाचर पोथी बेरो। लंगडो चढगो रगड मुको। रेडा गावर वेदवाडी बोले। दीन दुखी रे प्रभु तारी वाट जोवे। रामराव वालू जाधव, लिंबा तांडा, 101 रुपया। बापूराव देवराव राठोड, उमरा तांडा, ओनूर सामुती काई पिसा लखे मेले कोनी, पण ठीक छ। अश्विनी बापूराव राठोड उमरा तांडा, भीमा बापूराव राठोड उमरा, शिवनी बापूराव राठोड उमरा, साईनाथ बापूराव राठोड उमरा, हे से परिवारे सामुती 101 रुपयारो सप्रेम भेट। किसन शिवाजी आडे यांचे ज्येष्ठ चिरंजीव ओनूर सामुती 151 रुपयारो सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे सज्जनो, ओ, भगवान परमात्मार महिमा महान छ। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। ओ, मुकेन वाचाळ बणावच, लंगडेन पर्वत चढावच, बेरेन आटावच, आंधेन वाट दखावच। ई पवित्र परमात्मार नामेम शक्ती छ। रामायणेम लेख छ मेरे सज्जनो, रामो राजमणि सदा विजयते, राम रमेशं भजे, रामे नाभियता निशाचर चमू रामाय तस्मै नमः। रामान् नास्ति परतर रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलय सदा भवतु मे राम मामुद्वर। हो। रामो राजमणि सदा विजयते। अरे भगवानेर भजन सांभळो, भगवानेर भजन करो, भगवानेर भक्ती करो और जीवनेर माई कनाई हार वेनी, सदा विजयी रच असो शास्त्रेर लेख छ। हो। आणि येरे करता साधू संत अपेक्षा करच। उपजोनी आपुणती येऊ काला खाऊ दही भात। हो। एके ठिकाणी केमेले छ, नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदये न च, मद्भक्ता यत्र गायंति तत्र तिष्ठामि नारद। नाहं वसामि वैकुंठे, भगवान वैकुंठ छोड दिनो, योगीर ध्यान धारणा भूलगो, पण जत कीर्तन छ वत रममाण हुयो, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा। कोनी के? हो। अरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर वर्णन करच, एवढी भगवान गीताम कच, एवढी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर वर्णन करच। परी तयापासी पांडवा, मी हरपलो दिवसावा, जेथ नामघोष बरवा करी तिथे माझे। जत भगवानेर भजन रच राजा, वत परमात्मा रच रे। हो। अन अनन्य भावेती जर भगवानेर भजन सांभळते वे, तो ज्ञानेश्वर माऊली कच, इतुक्याई वरी पार्था माझे भजनी असता, तरी तया ते मी माथा मुकुट करी। अरे भगवानेर भजन सांभळेवाळो व्यक्ती, जेन भगवान परमात्मा कच मार माथे मार मुकुट बनीस। अन आपणेन भजन लागच। छोरी भारी गोर छ, वाटे प घर छ, वोती मन वाया करेर छ। काई वेळो छ? वे काई उधार? मारकन भजन छ। कादरखान आयो दारू पीन, शक्ती कपूर धाटो देखन, देखच होटो फरन। वा रे भाई बोला। मन पकडन कुठ। मन पकडन कुठ। भाग्यश्री आई कबूतर लेन, मैंने प्यार किया कर गुणगान, नाच सलमान खाने सामू देखन। बोल बोला। अब की रे महाराज भजन सुरू किदो छ। कोनी काई? आजकाल कलीर भजन रे, भजन रे मारो। आजकाल कलीर भजन रे, भजन रे। दादा कोंडके किदो कमाल, उषा चव्हाणेरो चोर लिदो रुमाल, पेरन आयो रे चड्डी बनेल। वा रे भैया। कती ज्ञानेश्वरीम लाभ छ ओवी? दादा कोंडके किदो कमाल, उषा चव्हाणेरो चोर लिदो रुमाल, पेरन आयो रे चड्डी बनेल। कती सांभळे छो? कोनी काई? हा, ये कती लाभ नी, हमार बगले मारी वात छे। आणि ये वात तम रातभर सांभळे तो तमार काई फायदो छेनी। हो। आजकाल कलीर भजन रे, भजन रे मारो। आजकाल कलीर भजन रे, भजन रे। अमरीशपुरी कपडा भुलन, बेठो वाटे प टांग पसरन, पेंडी श्रीदेवी पडगी रे घसरन। बोल बोला। रातभर बोलच हमाशे भजन। पण तमने नी माहिती, एक माखीर टांगे यात्रा, वपर बेसे यात्रा जर तमने काई मळे, तो मळेवाळो कोनी मेरे सज्जनो। कारण आजकाल कलीर भजन रे, भजन रे मारो। आजकाल कलीर भजन हो, भजन रे। आहो। कारण मेरे सज्जनो, अरे साधु संत, अरे इहलोकम वैकुंठा, ए मनुष्य जन्मेर माई आतानी बाबा, तोन सुंदर असो मनख्यारो जन्म प्राप्त होयस। असो जन्म बार बार छेनी मनख्यारो जन्म। आणि ये जन्मेर माई ज्ञानेश्वर माऊली एके ठिकाणी कच, म्हणती संसारी जन्मीजे, यज्ञादिक कर्म कीजे, मग स्वर्ग सुखा भोगीजे मनोहरा। संसारेम रो, रे बदल कोई वाद कोनी। हो। पण येर माईती भगवान परमात्मार प्राप्ती वच असो जीवन छ। संसार म्हणून काई गलती छेनी, पण संसारेन चिटकन रेणू ई मोठ गलती छ। संसार करते रो, पण परमार्थ करो। दुसरे जन्मेम कोई वात घडेनी। हो, ये जन्मेर माई घडच मेरे सज्जनो, असो परमार्थ करे करता देवादिक सुद्धा अपेक्षा करच। या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला। भगवान अपेक्षा करच भगवान। आणि आपणेन बाजप तांबळो व्हायचं। कोनी काई? हो। आपणेन मळो, पण कळो कोनी। देवादिकेन कळो, पण मळो कोनी। पशु पक्षीन मळोय कोनी, कळोय कोनी। आणि साधू संतेन कळगो बी न मळगो बी। हे चार मुद्दा छ। देवादिकेन कळो, ओर माईती दी महत्व। देवादिकेन कळो, मनुष्य जन्म पण मळो कोनी, आणि आपणेन मळ मेलोच, पण कळरो कोनी, दी वात महत्वेरी। देवादिकेन कळो, मृत्यू लोकी ई मनुष्य शरीर लोखंडे प्रमाण छ, पण येन जर भक्तिरूपी परीस लागो तो एरो सोनो वच, ई वोनून कळो। पण मळो काई? आपणेन मळ मेलोच, पण कळरोच काई? हो। आपणेन कळरो कोनी। कशा प्रकारती कळरो कोनी? हो। दैवे चिंतामणी लेईजे, ज्ञानेश्वर माऊली कच। दैवे चिंतामणी लेईजे, हेकी ओझे म्हणूनी सांडिजे, कामधेनू दवडिजे न पोसवे म्हणूनी। हो, एके माटीन चिंतामणीरो गाठोडा लावो। दैव योगेती माथेप लेन चलो जारोच, कई दूर चलेगो, बोझा वेला करता आणि दे फेकन, म्हणजे चिंतामणी मळो की कळो? मळो, पण कोनी कळो, कारण फेक दिनो। हो। बस परिस्थिती आपण वेरीच। नवे नवे दुसरी ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली कच, बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकिजे अमृतांचा गिळिता गळाळा, तोडिला परीसु बांधिला गळा, शुक्तिका लाभे। हो। धनगरेन परीस लाभो परीस। लक्ष्मण महाराज, एनु समिती एक सेकंद सपरे बिठाय। धनगरेन परीस लाभो, पण ओन Coren, Coren, Coren mine veg पाडो, अन ओर माईन दोरा परोताणी मिंढार गळे लार बांध मेलो। म्हणजे परीस मळो की कळो? अरे जेती सोनो वेजावत लोखंडेर वसो परीस मळो। हो। बहु मृगजळ। अमृत मरो मनख्या जीवतो करच। पण आंग मृगजळ देखताणी माटी अमृतेरो घास गलेर ऐवजी थूक दिनो आणि मृगजळे सम धाटो जरो जरो। वसो समाज आछो छोड दच आणि बला लार लागच, बला लार। कारण एके ठिकाणी तुकाराम महाराज कच, मरताणी आणो जलमेना, जाई भातेरो काला कायना। वा, वा, ए, वा। मरताणी आणो जलमेना, जाई भातेरो काला कायना। मरताणी आणो जलमेना, हो, जाई भातेरो काला कायना। आहो। उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दैवा। पुन्हा पुन्हा जन्मेन आणू आणि भगवान परमात्मा नामरूपी काला खाणू स्वर्गेर देवादिक अपेक्षा करत। स्वर्गीचे मर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। कसे करता? नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती। भगवानेरो भजन करिया। आणि सायुज्यता, समीपता, सलोकता, स्वरूपता, चार प्रकारे मुक्ती छ, हे मुक्ती प्रदान करन लिया। हो। पुरुषार्थ सिद्धी चौथी, घेऊनी आपुल्या हाती, रिघाला भक्तिपंथी जगा देत, धर्म अर्थ काम आणि मोक्ष नाम चौथी सिद्धी जगा देत। जगे करता छ हो, पण आपणेन कागलार गळसुटरी जू, सुजरी जू आपणो मुख रोग वेरो जावडे, मुख रोग। पिये जायनी न खाये जायनी। कारण सेवाभाया एके ठिकाणी के बोलो, ब्रह्मा विष्णू महेश बैठे कैलासेरे माहीर। पाप पुण्येरी झडती सारू शंकर लिदो भेस र। भेस लेन देवळे म आव देख जगेरी रीत र। धर्मे परिया मन छेनी पापे परिया धेन र। अन जेती भाया आंतोरगोच गोरमाटी मांग भीक र। शाटा तोडेन गोरमाटी छ, दुसरा लोक छ। बामण वाणी छ काई? हा? गिटी फोडेन गोरमाटी, शाटा तोडेन गोरमाटी। ये गोरमाटी पत्रेम का छ, गोरमाटी लाईन बरोबर छे। खरो कमावच, खोटो खावच। हा, पिसा आवगे। शाटार पिसा वठालच, तोडेन जायर म्हणा। खोडी लेन रुपया रेनी, माल मसालो लेन पिसा रेनी। धोळ शिशी न काळ पिशी, ओ माईच गमा दिने। हा। हो, अरे विचार करो, ई जन्म बार बार मळेनी। कारण तुकाराम महाराज केगो, उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दैवात। अरे भगवान परमात्मार नामरूपी काला, हो, खाय करता आपण जन्म छ। कोनी काई? कारण मरताणी आणो जलमेना। मरताणी आणो जलमेना। वैकुंठे माया सो काई छेनी। बोल, बोल। जाई भातेरो काला मळेनी। अरे भैया। ओरे वाते आणो जलमेना। मरताणी आणो जलमेना। हो। तुकाराम महाराज कच, उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात। वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे। मन को आपणे देशेरो पंतप्रधान कुण छ? पंतप्रधान कुण छ? मोदी छ नी? मोदी जे दरवाजा माईन भार पडो, वो दरवाजा पर तोप गोळा लेलेन हुबे वे लोक, ओर संरक्षणे सारू गाडी हुबी, करोडो करोडो रुपयारी, वे कोनी? पण जर आपणे देशेर मोदीन असो इंद्रभुवने सरीको भुवन छ, कोनी काई? पछी आवडा ब्रह्मांड निर्माण करेवाळो भगवान परमात्मारो साधारण घर वे काई? वो अपेक्षा करत, उपजोनिया पुढते वो काला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठेम काई छेनी, ओत सारी काई छ. ओत परिषेरी सडक छ, रंभारो नृत्य छ, कामधेनुरे कळप छ, कल्पतरूर बगीचा छ, ओत सर्व काई छ. पण ई छेनी, ई काई? भगवान परमात्मारो भजन छेनी. करतानी वो सुद्धा अपेक्षा करच की हम भी जावा जन्मेन अन भगवान परमात्मारो भजन करा, भजन. हो, आवडी अपेक्षा करच. कारण मरताणी आणो जलमेन, मरताणी आणो जलमेन. एकमेकेरा देणो मुखेमा, आनंदेती नाचणो सुखेमा. आसो योग लाभेनी देवेना. मरताणी आणो जल. उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, एकमेका देऊ मुखी सुखे घालू उंबरी. हो, एकमेकेर घेवाण देवाण करी जायचं. होती संतांच्या भेटी सांगू सुखाच्या गोष्टी. सत्संग में लाभ घणेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा. हो, म्हणजे एकमेकेर विचार घेवाण देवाणचे आहे. आणि वो विचार वसे लागच. हा. नी तो काई छेनी मेरे, तेलही गेलं आणि तुपही गेलं. काई खरो छेनी. एकमेकेर देणो मुखेम. कारण संत तुका कत बळवंत. श्रेष्ठ उत्तम अतिजनिता. ओरे वासयानो जलमेना. मरताणी आणो जलमेना. तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. कोनी काई? हो. तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम. अरे मृत्यूलोक असो छ, स्वर्ग आतच छ, अन नरक बी आतच छ. तम हानू समजो, कोई जीवतो मनक्या स्वर्गेन गो काई? जीवतो मनक्या? जीवतो मनक्या कोई स्वर्गेन गो कोनी, अन मरो मनक्या होटो आन को कोनी, की ऊच स्वर्ग छ नरक छ. के काई? मरगो जको चले गो, होटो आयच काई? कोनी. पण स्वर्ग आतच छ, अन नरक बी आतच छ. पण स्वर्ग कुणसो छ, नरक कुणसो, म केदू तमने. स्वर्ग आत ऊ छ, जो बेटा बापेर वात वलांडेनी, जो पत्नी मालकेर आज्ञाम चालच, जो भगवान परमात्मा धन दच, वो व्यक्तीन येच घरेम स्वर्गेरो सुख लाभच अन वन स्वर्गवास करच, स्वर्ग आतच छ. अन नरक बी आतच छ. जो बेटा बापेर वातच मानेनी, जो पत्नी मालकेर आज्ञाम चालेनी, जो भगवान धन दच, ओर माई मनक्या समाधान रेनी, वो मनक्यान येच घरेम नरक मळच अन वन नरकवास करच, नरक अन स्वर्ग आतच. ऊपर काई छेनी. हो. सारी आतच. कारण मेरे सज्जनो, स्वर्गेर विचार मत करो. जो आवडे सर्वासी तो आवडे देवासी. करतानी तुकाराम महाराज, तुका म्हणे वाळवंट बर्वे नीट उत्तम, मृत्यूलोक अतरा श्रेष्ठ छ, अतरा उत्तम छ, आणि येर माई आपणो जन्म होय छ मेरे सज्जनो. विचार करो. करतानी सावळ्या विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो. सावळ्या विठ्ठला गोपाला. वा. तारे द्वार दिवानो एक जोगी आयो. हा. तारे द्वार दिवानो एक जोगी आयो. सावळ्या. आडे, एनु सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो सावळ्या विठ्ठला गोपाला, अरे हम एक भिकारी छा प्रभु, हमने भीक घाल। हो, हेची दान देगा देवा, तुझा विसरणार। सारी मळ जाय। अरे एकना राम केणो, एक लाखो जन्मेर पुण्य लागच। हो। अंतकाळी नाम आले ज्यांच्या मुखा, तयाचिया सुखा पार नाही। मरते वेळान जेना राम केदने, ऊ राम असो दयाळू छ, तार लाखो जन्मेरो पाप अपराध माफ करदच। अंतकाळी। अन ओर करता सायास करणू लागच। ओर करता प्रयत्न करणू लागच। नी तो काई खरो छेनी। कारण हे प्रभु, ए मृत्यु लोक तू हमने जन्म दिनो छी, बस। एरे बादेम हम जन्मेन आया ना आया। कारण हात एक तारीर बगलेम झोळी। भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। भीक मांगू तोन प्रभु वनमाळी। दया सागरा दया कर, मत लोट तू घण दूर। हरिपदी पडोई का। सावळा विठ्ठला गोपाला। वा वा। तारे द्वार दीवानो एका जोगी आयो। तारे द्वार दीवानो एका जोगी आयो। हरिदासेरी संगत दे दे हरी। वा वा। जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी। जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी। जन्मो जन्मी घडो सेवा माधवेरी। दया सागरा दया कर, मत लोट तू घण दूर। पर लाग तारो योगिया। सावळा विठ्ठला गोपाला। तारे द्वार दीवानो एका जोगी आयो। तारे द्वार दीवानो एका जोगी आयो। कारण हात एक तारी बगलेम झोळी, भीक मांगू प्रभु तोन वनमाळी। दया कर प्रभु, तार भक्तिरी भीक घाल। भक्ती कहावे सो आठो पहर लगन लगे। भक्ति की मजा पूछिए दीवानों से, देव भी दीवाना होके मिलता है दीवानों से। अरे, भगवान सुद्धा भक्त करता वेंडो वे जावच। भक्त मारो पग धरे, ता धरू मैं हात, लारे लागई फिरू, कभी ना छोड़ू साथ। हो। राणी वणी कती हिंडो, भगवान परमात्मा तमार काटा सुद्धा भंजे देनी। हो, तार पूर्ण जिम्मेदारी लेलच भगवान। पण सर्वस्व छोड द। आपण संसारेर चिंता कराचा, परमात्मार चिंतन करानी। तम चिंतन करो, तमने चिंताती मुक्त करनाकस भगवान। हो। असो परमात्मा छ। पच ये जगेर माई अनेक प्रकारे लोक जन्मेन घाल मेलो छ। सुभाषितकार एके ठिकाणी कच, मल्लानां मशणूर्णां नरवरः स्त्रीणां स्मरो मूर्तिमान् गोपानां स्वजनोक्षतां क्षितिभुजां शास्ता स्वपित्रोः शिशुः मृत्युर्भजेरपतेर्वीरार्विदुषं तत्त्वं देवते ते रंगतो हे गतं रंगं गतसाग्रजाः। मल्लानां मशणूर्णां नरवरः स्त्रीणां स्मरो मूर्तिमान् गोपानां स्वजनोक्षतां क्षितिभुजां शास्ता स्वपित्रोः शिशुः। ये दनियार माई भगवान परमात्मान अनेक प्रकारेती भजेवाळ लोक छ। पहिलवान लोक भगवानेन पहिलवान समझे। भगवानेन पहिलवान समझे। मल्लानां मशणूर्णां नरवरः स्त्रीणां स्मरो मूर्तिमान् गोपानां। राजान राजा दिखाय। और सवंगडीन वो आपणो बालमित्र दिखाय, याडी बापेन आपणो बालक दिखाय। योगी लोकुन ई तात्विक दृष्टीती आवडा ब्रह्मांड कू रचो वे आसो दिखाय। काळेन काळ, मृत्यून मृत्यू, हे रंगं गतसाग्रजाः। आसो परमात्मा छ, पच ओन देखेर दृष्टी वेगवेगळी छ, ओन भजेरो मार्ग नवविधा भक्ती छ, पच कोई कुणसे भक्तीती भजच, कोनी? हो, पण काही करो, पण भगवान परमात्मा बस। लोकांती परमात्मा बदलेम चर्चा करी चाय आणि एकांतेर माई परमात्मारो ध्यान करी चाय, ई मनख्यारो जीवन। पण बाबा एक ठिकाणी कसं, मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। कर्मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक पिता रे पुत्र चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी भाई रे। तीजो बळदेरो बेपारी, चौथोड़ो भिक्षा मांगणो भाई रे। कर्मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। मत दीजो केनी दोष, कर्मेरी रेखा। अरे भगवान परमात्मा केन काई दीजो किती? गीतार माई परमात्मा कच, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म आछे करो, हाँ, वाईट कर्म मत करो। आछो कर्म करतो चाल, अपेक्षा मत कर, भगवान परमात्मा दिये न दिये वोर हातेर माई। बस, तारो काम छ परमात्मारो भजन करेरो, बस वोर फल ऊ दिये न दिये वोर हातेम छ। हो। पछ एक पिता रे पुत्र चार, एक याडी चार बालबच्चान जन्म दच। पण चारी डॉक्टर बनेनी, चारी इंजिनियर बनेनी, चारी कोई मोठे अधिकारी बनेनी, चारी कोई खासदार बनेनी। एखादी खासदार बणगो, एखादी मंत्री बणगो, तो एखादी व्यापारी बण जाय, हो, एखादी शेतकरी बण जाय, हा, एखादी कलेक्टर बण जाय, चारी एकच बणच काई? पण केर नसीबे, जन्म तो दिनी एकच याडी, पण चारी चार वाटेन रच। हो। ईज कोनी। एक मठी रे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक मठी रे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक मठी रे मटका चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक मटकी मा दही दूध, दूजोड़ो चाली मसाळिया भाई रे। तीजी पणियारी रे सीसा, चौथोड़ो ब्रिदम बाजणो भाई रे। कर्मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भाई रे। हमारे जमाई वा, जमाई छो नी तम? संजय पवार कुरुळेकर, ढोलकी सम्राट हमारो प्रदीप राठोड, सुंदर ढोलक बजारो। अन हानु शांत सांभळेनी बाबो, तो मारकन, काई बाबो, म अतर ज्यादा अभिमान करू नी। तमने लागच को वस्तूच मारकन, पण सांभळेवाळो लागच। तो 51 रुपयारो सप्रेम भेट दिने वो, हमारे ढोलकी सम्राट है। हा, कोनी, बस, बस। कसो प्रत्येकेर कला, म वोपरच भजन बोलरो छू, प्रत्येकेर विचार वेगळे, प्रत्येकेर भजन अलग, प्रत्येकेर हसाडेर कला अलग, कोनी काई? सांभळो, मराठा समाज चाहता, बंजारा समाजेर इज्जत चली जाय, ध्यानेम रखाडो। एक के चीफ साहेबेर कडेन, चीफ साहेबेर कडेन टीचा आरो। चीफ साहेब आब मनको गुन्हेगारेन कुटच कोनी पकड पकडन। चीफ साहेबेर कडेन टीचा आरो। आब वोन कळेनी टीचा कू काढा जको। ये दवाखानेम जो, वो दवाखानेम जो, आत इंजेक्शन ला, आत गोळी ला, टीचा काई आछो वेनी। पण हमारे माऊली श्रीकेन पूछो, अरे बोला, मार कडेन टीचा आरो भडा केलागो, पण टीचा काई निकळेनी केलागो, काई करू? घणे दवाखाना करो, 10-20 हजार रुपया घाल दिनो। जन वो काई केलागे, दिवानो, वो दवाखानेर दुखणो रेनी। वोन पायाळू मनक्या काई उपरेन टांग फेर नाको तो टीचा निकळ जात। बरोबर छ कोनी? पायाळू मनक्या टांग फेर नाको, टीचा निकळच। पच काई करू लागो, आपणे गामेर मा एक कंभार छ क लागो, जो ऊ टांग फेर नाको की तारो टीचा निकळ जावच। ई रामपुरेम चलेगो नु कंभारेर घर, कंभारेर घर चलेगो, कंभार दादा क लागो, मार टीचा काढ क लागो। मन केच क लागो, तार टांग फेर नाको काई, तो टीचा निकळच। तो क लागो, हा, म टांग फेर नाको, टीचा बरोबर निकळच क लागो। हा। पण म थांब हांगोळी करले द, अन मारोतीर पारेप जाणू लागच, मारोतीर नारळ फोडन, तोन आंग हुबो करणू लागच, अन तार कडेम लाती पाच लात घालणू लागच क लागो। जना टीचा निकळच। चीफ साहेब लट लट धुजे लागो, चंडाळ, म आबे लगू कतराकेर टीचा काढ मेलूच क लागो, लात घाल घालन, कतराकेर सुंदरी पासवाडी तोड मेलूच मार मारन, हं? अन ई जर वोत अतरा लोकुम जर मार टीचा काढो तो मार काई रेगो? से लोक गोळा वेगे। अन देखे मन, पण म काई करू क लागो। लट लट धुजे लागो। जन ऊ कंभारेन काई कच, कंभार दादा, पाचेर ऐवजी आता घरे माई 50 लात घाल, पण मारो टीचा आतच काढ गचप गचप। वत मतले जो। जन कंभार काई कच, तार 50 कोनी, आता घरे 500 लात जरी घालो तो तारो टीचा आत निकळे, तार टीचा कत निकळच? मारोतीर पारेपच। कोनी के? इज्जत प्रत्येकेन प्यारी छ। केनी बलायेर छ तो मत बलाव, पण बलाताणी अतिथी देवो भव, मातृ देवो भव। कोनी के? मातृ पितृ देवो भव, आचार्य देवो भव। ये से देवेर स्वरूप छ। पामण छो आपण। आपण पामण छा, देवेर स्वरूप। कोनी के? बडे प्रेमेती वाट लगायची आहे की मनक्या केयची, वाह, हम गेते ताड कळशेन। पण काही लोक छ राजा होते, वाह। अरे, इज्जत कमायेन पूर्ण आयुष्य चलो जाव, पण गमायेन वेळ लागेनी। कारण केर छ मेरे सज्जनो, सुमणबाई रामराव राठोड, शिरसम। कतरा छ? 21 रुपया। शुभांगी पंडित आडे, ताडकळस, 10 रुपया। व्यंकटराव माने, ताडकळस। मराठा मनक्या छ काई? ई केम चालरोच? ईस तो शोकांतिका छ नी? हा। येन कच। हा, पच ऊज केरो, व्यंकटराव माने, ताडकळस, वोन सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट। प्रसाद रामराव राठोड 21 रुपया शिरसम, विवेक संजय पवार 21 रुपया कुरळा तांडा, ढोलकी व पट्टून दिनेच। वाह। भगवान भोजू राठोड उमरा 51 रुपया, कमलाबाई शंकर जाधव बामणी तांडा कतरा छ? 21 रुपया, कांताबाई वामन राठोड आशापूर 21 रुपया। वाह। देखो, आतेर लोक देरेच बिचारे पिशा। हो, पिशा देरेच। एक चिंगट मनक्या, आतरा चिंगट केनी पिशा देनी। हो। करोडो रुपयारो मालक, ओर नाम दानचंद, दानचंद, दानचंद म्हणजे दान करेवाळो मनक्या, पण केनी 1 रुपया देनी। गच घरेम पिशान चाई लागरी। पण ओनूर घरे मुंडांगेन एक 10-12 किलोमीटर पर गंगा वेती ती, सांभळो शांत वेती ती गंगा र। गंगा, पच आछे पर्वे पर कोई जावा गंगार माई हांगोळी कर, अन वत अभिषेक घाला, बामणेन 100-50 रुपया देताणी, इडा पिडा दूर करताणी आव। तम बेस जाव नी हेट। तो पच सारी लोक रिक्षा भरभर जारे गंगाम हांगोळी करेन। आणि येर टांडरी केरी, जो नी तू बी क लाग गंगाम हांगोळी कर। आणि वत बी अभिषेक घाल, काई पाप ताप ये जको बामणेन दान देताणी वत आजो। ई पिसार धाकेती जायनी, पण टांडरी जोरेन जबरीती मेली। जो क लागो, नी तो मारी क लागो तोन पकडताणी। धाकेती गो। गो पण ऊ काई किदो, रिक्षा बेसन कोनी गो, रिक्षावाळेन 20 रुपया देणू लागे। 12 किलोमीटर गंगाम हांगोळी करेन पगेती गो। रप्या घरे माई गडगंज। हो। पच वत गर्दी देखन गर्दीम कोनी गो, आत गर्दीम हांगोळी करू, बामण पकड लिए, अभिषेक घालेन लगाडे, मारकनती 100-50 रुपया लिए। कारण ऊ फरतो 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 पार उच गो, उचाल। जत कोई छेनी वत कपडा वतार नाको, अन रुमाल गुंडाळ लीदो, अन गंगार माई उतरन डाबक डुबत, हांगोळी करता निकळ जाऊं क लागो आतेती। पण भगवान असो खेळिया, तू आता ईच काई क लागो। बामणे रूप लेताणी भगवान भारा पोती लेताणी हुबो रो काठे पर। आणि ई पाणी माईती उच मुंडी काढते बरोबर भगवान वा, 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 वा क लागो। ये घाटे पर? ई घाट क लागो करोडपती लोकूर घाट छ क लागो। ये आता गरीब लोक आहे ना करोडपती, ई क लागो, वा, मार रांग नंबर को क लागो। म चुकीती आवगो। हा, पच क लागो, आता जे लोक आवच ये घाटे पर हांगोळी करेन, हमने 3-3, 4-4 वर्ष राशन पाणी भरभरन दे जावच, हम खालेन मगम पडे राचा क लागो। येन पाणीम घाम फुटगो। मरो क लागो चंडाळ, येर धाकेती म एवढी आयतो, आणि आताही भिडगो, हेट क लागो, म पिशा मिशा काई दूनी क लागो। ऊ के लागो 4 वर्षेर कोनी, 2 वर्षेर तो द नी, 2 वर्षेर दूनी। ऊ के लागो 1 महिनार तो द, 1 महिनार दूनी, एक दनेर तो द, एक दनेर दूनी। ऊ भगवान बामण रूपेर ओन आव गिरीस, तू देस नी पिसा, तू पाणीर भारच कु निकळे जको देखूच क लागो तारो। पिसा दिनो तो पाणीर भार निकळे, भार निकळे दूनो। येर कपडा भार पडे रे, रुमाल गुंडाळ पाणीर माई लट लट धुजरो, आबेन पिसा देणू लागच, अब काई कर? अभी येन केलो तो निकळे तू नी भार। पच गु तागो। पच काई कच? अन दु चुकला पण 1 रुपया दु चुकला हो। ओई वधारी ती। 1 रुपया करता म जिंतो रे ताड करसेन काय? मरे नाही हो काई? 1 रुपया करता। येन लागो 1 रुपया कबूल कर दे रो। अन निकळ जा रो, कसे नाही मरे ना? 12 किलोमीटर 1 रुपया करता। 1 रुपया दु चुकला वधारी ती, सवार परभाती आणले जायस कला। उर भगवान बामण उपेर माई। ठीक छ कला गो सवार। दन निकळे बराबर बामण वर डाग। आणि दानचंद सुतो रो घरेर माई। दानचंदेर तांडरी भार जागा झाडरी। कला दानचंदेर घर कुणसो छ कला, ईच छ कला गो। कत छ? घरेम सुतो छ कला गो। काई गो? कालेन हांगोळ किदो छ न, मन 1 रुपया वधारी ती कबूल करन, सवार ले जायस करन, को छ कला, म पिसा लेर आवो छु। ई धाडी धाडी कीन घरेम कच, तू कालेन पिसा कमलो तो काई केनी? कला हा। ऊ बारान उभो छ कला गो। येन गोदडीम ताव आगो, मरो तारी याडी कला गो। वते ती पदर छडान आय तो यातही भिडगो। पच, आप कुकर, वन ताव आरोच करन केत कला, ताव आरोच करन, दी चार दनेन आयस अन पच ले जायस। ई भार आईन वन कच, बापू कला गो, वन ताव आरोच, अन तू दी चार दनेन आयस, अन पच ले जायस कला गो, बीमारी माई उठ जाय जन। जन कच, अरे, अरे कला गो, पिसार जा पर कला गो, पण आ माटी दुखरोच कला गो, तो आबोर दुखणो, सुकणो, आछो वेस्ताणी म आतज रूचु कला गो, एक खोलीर माई मन राशन पाणी भर दो, म 4-5 दन आतज रूचु, बीमारी माई उठ जाय, जन मन बोल बालन जायू कला गो। अब आई कोनी पीडा घरेर माई, 1 रुपया करता पदर छाडरो तो आतज राशन पाणी भर दो, म आतज रूचु। ई जान कच, ए, जाऊ कोनी केरो तू, आता थांबू केरो छ। दी चार दन तार दुखणो आछो वेस्ताणी आता थांबू केरो छ, मन राशन पाणी भर दो। यार बळागो पच। तरी 1 रुपया देनी। अन पच जो, वन केत मरगो करन केत कला, मरगो केत जो। मरे तो पदर छुटी है नी। पच ई बाई I one कला, दानचंद मरगो कला गो। जन ई देव नी, येन चक मालम नी। अरे कला गो, मरगो कला गो, मरगो के बाप काई कोण कला गो, जाय द, मटीच करन चलो जाऊचु कला गो आब। तरी चंडाळ 1 रुपया देनी, मटी करन जाऊचु कला गो। ई गज कळडे ठट हात पग तणा ताणीन, श्वास रोक ताणीन पडो रो घरेर माई। हाले नी, चाले नी, 1 रुपया तरी देनी। अन बाई कला गो तू एकली छी, तार हातेट कोई छेनी। अन म सारी तांडेन केदूचु कला, दानचंद मरगो, दानचंद मरगो, सारी तांडे फरन गणगण फरताणी, शे लोकून बला लिदो। बंदो तांडो गोळा गो नी घरेम पडो रो गचप, रुपया करता। तरी देनी। भार ला खीच खाचन, हांगोळी करा नाके, तरी 1 रुपया देनी। मरे मनक्यान हांगोळी करावच नी। तरी 1 रुपया देनी। हं? हांगोळी करा नाके, माड बांध नाके, माडे पर टेक दिने, तरी 1 रुपया देनी। अन टांडरी लट लट धुली, याडी मरी कला गो, जाण सुंकर मेलोच। अन आबे जन बांधर लेगेन उचत बाळ नाके मारो नकदी फुटो नसीब। जणू ढावलो कर घुंकटो काढ मेली। अन वर शेजाणी पाजाणी काय बाई बापडी बेठी वर कन, उनक, मरो कोनी ए, मरो कोनी, ऊ जीवतो छ। हानू ढावलो कर ऊ। पण बाकी रे काई कळच, बाकी रे बाई, जाय द, जेरो वेतो जको लेगो, आपणे हातेरो काई छेनी, से भगवानेर हातेरो छ। अब मत रो कर म्हणून कर। कोनी ए मांदी, कोनी मरो, कोनी ए ऊ जीवतो छ। आणि गज श्वास रोकन पडो रो। उठे नी, हाले नी, डुले नी, काई नी। सुतळी ती बांध नाके माड वठा निकळे, तरी चंडाळ रुपया देनी। भगवान कडे भात देखन वर सामू देखच चंडाळ, सारी दनियान मा हराय रे बापू कला गो, पण ई टांडरो मन हराय कला गो। भगवान हार गोर म्हणा, तरी 1 रुपया देनी। हो, तम देरे छो, तमार बदल कोई वात कोनी। हो। दानचंद। हो। हा, तो पछ देनी। पण लेगे मसाण खाई माई, हेट दी चार गाडी लकडा, उच्चे ती दी चार गाडी लकडा, माई दाब दिने वन। भगवान लटलट धुजे लागो। तांडरीर कळजो फुटेन कला, याडी मरी कला लागो। आप काय, लोक हातेम लुडी लेंदे बाळे करता, तरी चंडाळ 1 रुपया दे करता उठेनी। भगवान कला मरो भडा कला होई। हो? अब लुडी लगाय टाइम आगो तरी 1 रुपया करता उठेनी। आतरा चिंगट दनियाम कोनी देखे। पच मर जाय कला गो बेटाई, लोकून काई मालम छ? ए थांबो कला गो, हानू बाळे जमीन कला गो। ओर काने मंत्र बोलणू लागच कला गो, जन पेटावणू लागच। थांबो कला गो, तम छेटी सरको मुकू। ओर कानेम जान करो, भगवान, बामणेर वी सोबत। ए दिवानो, मत 1 रुपया द, पण 1 रुपया करता मरीची कसेन? उठ कला गो, मार कनती काई लेचो कले म देऊचू। येन लागो देव, ई बामण मन फसारोच कला गो। देव छी तू? वो लकडा काई रच मेले ओर खिंडे माईन कतेन हानू करतान देखरो ओर सामू की बामण छ क देव छ जको। अभी देव तो दिखाय कोनी, पण बामण दिखाय जी गप के शाखी मतलब मरो कला चंडाळी मन फसारोच बेटा कला गो ई। हो। तरी 1 रुपया देनी। अब लुडी लगाड़ तरी। हो। भगवान के लागो, अरे म देव छू, देव लेला एक, मार कनती काई मांगे जो मांगल। आखी मिचन करो, हा, मन तार कनती काई चायनी, पण म 1 रुपया जे तोन वधारी ती कबूल कर मिलतो, ओतरा मारो रुपया मार मन छोड द कला गो। आतरा लोक चिंगट छ जगेर माई। मर जाय पण केनी 1 रुपया देवाळ छेनी। पण मदन महाराजेन गरीब गरीब लोक घणे पिसा दच। काढच खिसे माईती, हिल महाराज, हम सवार बजी कती रोजे चले जान लेलिया। पण लखपती लोक काढच खिसे माईती देखच, देणू क न देणू, वजी घालच। देणू क न देणू, वजी खिशेम पिसा घालच। अशी काही लोक छ माऊली। हो। करण मेरे सज्जनो, तुका म्हणे धनधनासाठी घेती प्राण। आपण मनुष्य जन्मेन आयचा मेरे सज्जनो, काई शोकतेम कोनी जाळ। करण मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। एक जाबुरे पाछडा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भई रे। एक जाबुरे पाछडा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भई रे। एक जाबुरे पाछडा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो घर सिंह सांड, दूजोड़ो शिवरो नंदिया भई रे। तीजो घाणेरो बळद, चौथोड़ो लादो लादड़ी भई रे। दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। कर्मेरी रेखा न्यारी न्यारी रे, कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भई रे। दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी भई रे। मत दीजो केनी दोष कर्मेरी रेखा न्यारी न्यारी। एक गावडी चार लव्हारा दिनी। पण एक सेवालाल बापूरो गराशा। सेवालाल महाराज कतरी गावडी येती महाराज? गौधन कतरा येतो सेवालाल बापूरो? 3000? 10-15 गराशा वेनी ओर माई? कोनी काई? पण कवडा भाग्यवान गराशा ऊ? कोनी काई? हा। एक गावडी चार लव्हारा दिनी, पण एक भाग्यवान लव्हारा सेवालाल बापूरो गराशा बणगो। एक लव्हारा ओर माईती शंकर भगवानेर नंदी बणगो। आणि एक लव्हारा ओर माईती एक तेलीर हातेम सपडागो, माथे पर जू ले मेलो छ न घाणेन फररो छ। जू आपण ये संसारेम घाणेम फररेचा, घाणेम। संसार म्हणजे घाणो जी तेलीर घाणो। हो। संसारे माई वाटचाल छ, पण मुक्कामच छेनी। परमार्थेर माई मुक्काम छ। हो। वाटचाल छेनी तरी मुक्काम छ। ठायीच बसोनी करा एक चित्त, आवडी अनंत जागे प्रवेशन परमार्थ वच। प्रपंच मरेताणी हाव परन मरण वरच मनक्यारो प्रपंचेर माई, पण परमार्थेर माई जागेवर बेसन परमात्मार प्राप्ती करतो आवच। हो। अशी वात छ। करताणी आणि एक जको एक लभारा पुठे पर गुणी ले मेलो छ आणि बंजारा समाज लदणी लादतो तो नी पेना। एक गामे ते गाम भटकरो छ। एक दिनी एकच गावडी, चार लभारा, पण चारी लभारा कत कत गे? हो। तो मेरे सज्जनो, अशे प्रकारे हीच कोणी क एक बेली रे तुंब चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक बेली रे तुंब चार, चारेरी करणी न्यारी न्यारी भाई रे। एक बेली रे तुंब चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। एक तो आहो। एक बेली रे तुंबा चार, चारेरी करणी न्यारी न्यारी। हो, एक। हा। एक तो सद्गुरुजी रे हात, दूजोड़ो सांगड़ नदिया भाई रे। तीजी तंबोडारी बीन, चौथोड़ो भिक्षा मांगणो भाई रे। एक बेली रे तुंबा चार, चार तुंबारी करणी न्यारी न्यारी। एक तो सद्गुरुजी रे हात, दूजो सांगड़ नदिया, तीजो तंबुडारी बीन, चौथो भिक्षा मांगणो। एक बेली लार चार तुंबडी लागी। पण चारी तुंबडी, एक भाग्यवान तुंबडी एक सद्गुरु संतेर हाते पडगी और कमंडलू बणा मेलो छ। दुसरे नंबरेर तुंबडी एक नावाडीर हाते पडगी और सांगड़ बणा मेलो छ आणि एक काठेती ओ काठ ले जारो काम कररो छ। तीसरे नंबरेर तुंबडी एक गारुडेर हाते सपडागी और बीन बणा मेलो छ, और सापेन नचाडरो छ आणि ओर उदरनिर्वाह कररो छ। आणि एक तुंबडी एक भिकारीर हाते पडगी और आज वतेती काट मेलो छ आणि ओर कोटारा बणा मेलो छ आणि तांडेर माई भीक मांगरो छ। लागी एकीच बेली लार, पण चारी तुंबडी चार जाग। वसो प्रत्येक मनक्या वेगवेगळे विचारेती चालच मेरे सज्जनो। हो, केर विचार काई वेग केतो नी, ई जमानो बदलगो। एक ठिकाणी कसं, खर कलजुग आयो दयाळो रे। खर कलजुग आयो रे। खर कलजुग आयो दयाळो रे। खर कलजुग आयो रे। खरो कलजुग आयो दयाळो रे। खरो कलजुग आयो रे। खरो कलजुग आयो दयाळो रे। खरो कलजुग आयो रे। ए बेटा बापेरो केणो मानेनी। ए बाबा ए। ऊ करत आपण मन भायो दयाळो रे। खरो कलजुग आयो रे। खरो कलजुग आयो दयाळो रे। खरो कलजुग आयो रे। अब खरो कलजुग छ। पण संत के के, कलजुग नहीं करजुग है यारो। कलजुग नहीं करजुग है। करना सो कर ले, यहाँ तो सौदा नगद है, इस हाथ दे, इस हाथ ले। आतच करणू लागे ना आतच भरणू लागे। ई कलयुग, कलयुग आणि कलंक ई दोई भळन चालू छ। कारण पतिव्रता नर धर्म पाळेनी। ए वा भाई वा ए। करत आपण मन भायो दयाळो रे। खरो कलयुग आयो रे। खरो कलयुग आयो रे। खरो कलयुग आयो रे। ए व्रज वृंदावन मथुरा नगरी। ए वा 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 वा। जमुनारो पाणी सुखायो दयाळो रे। खरो कलयुग आयो रे। खरो कलयुग आयो रे। खरो कलयुग आयो रे। अभी खरो कलयुग छ। बेटा बापेर के, तमार समोर बाल बच्चा मानते भी है। पण बेटा बापेरो केणो मानेनी, ऊ करच आपणो मन भायो। पतिव्रता नार धर्म पाळेनी, ऊ देखच पुरुष परायो। ई जमानो छ जमानो। हो, ये महिला मंडळ एकच भजन बोलू छूं, कार्यक्रम समाप्त करू, थांबो। कोई गडबड मत करो। अब भरीशी बात करे, पण तमारो ही धर्म के, तम लक्ष्मी छो लक्ष्मी, लक्ष्मीर चार प्रकार छ। तमारे पोटी पुत्र संतान भगवान श्री लोक जन्मीन आवच। लक्ष्मी कसे कसे प्रकारे जको तमने के जाऊ छूं। चार प्रकार लक्ष्मी। एक छ बिली बाई, एक छ कुत्री बाई, एक छ कळण गबाळी आणि एक छ लक्ष्मी। अशी चार प्रकार छ तमार माई। पण तम क्यो महाराज हमने समजान कर। हो, बिली बाई म्हणजे काई? पती देव छ। पतीर आज्ञाम चालेवाळ पत्नी पतिव्रता। ओर आज्ञाम चालेवाळ। ऊ बाटी खालतो तो ओर बाते माई बाटी खान मुबा। पण काई काई बाई काई करच? स्वयंपाक करतू करतू दाळ रांधी, काई खार वेगी छ क फीकी वेगी छ क करन हाते देखन। तम कोनी करती हो हानू? हा। चा फीको वेगो छ क मीठो वेगो छ करतानी हाते लेन चाखे। ओर नाम छ बिली बाई। तम कोनी करती हो हानू? हा। हाते लेन चाख लेरो। अन मालक आतानी बाटी खाय जन पच खावच, पच ओर आंग धापन खाल दी तो काई बिगड़च काई? कोनी काई? हा, तम कोनी करती हानू? आणि एक कुत्री बाई, परभाती निकळेवाळ, हुंडे हिंडेवाळ। परभाती दन निकळते बराबर काम करे, परभाती निकला सूरज हुआ सबेरा, कुहू कुहू कोयल बोली, ओ मीरा भोली राधा भोली, श्याम के पूजनिया चली। परभाती रामपुर माई मालक रामेश्वर को चाहे, अन ओर धर्मपत्नी सीता सरीक चाहे। परभाती रामपुर माई माटी अत्रि ऋषि सरीको चाहे, अन ओर धर्मपत्नी अनुसया सरीक चाहे। रामपुर माटी दशरथ राजा सरीको चाहे, अन ओर धर्मपत्नी कौशल्या सरीक चाहे। कोनी के? हो, पण ई परभाती उठी के लढाई धुंड। हो, लढाई धुंड। लोक कदरगे। के लागे अभी बाई केती भी लढाई मारू करच, के लागे नंबर वारी घर लगा दा। ये आळीन एक दन, वो आळीन एक दन, number by number. हा, लढाई मारलेरो जेर नंबर छ होता, अन चाली आपणे कामेन। पण एक दन जको अशी आपण डोकरी पर काम आवगो। जणू सांदोळा लट लट उजला, परभाती आवचन मार लटा पकडन वखडच लागो। हा, जण ओर बोडी बारी हुशार र। ओर बोडी काई के लागी, बाई, मा, तू गचप, माच कच नी एवढी? काई कच? हा, मा, तू गचप र, म काम करू छूं कला बरोबर। हो। परभाती 4 वाजता उठगी अन ओर सासून के लागी, तू सुती र क लागो, दी चार गोदडी ढाक दिनी उपरेती अन ई बाहेर काम धंदो करे लगी। अन आई नु बाई, येर नंबर र नी, लढे करता। पच कचाय कला तार सासू, बताळ जल्दी, मन लढाई करायची कला, मार काम धंदो पडो र, मन काम धंदो करतानी लोक मुंग तोडेन चले कला, म्हणी जायचं। हवे मा क लागो, आज ओरो नंबर छ करतानी ऊ काई किदी, परभाती आहे, अन मार मुळगा पकड पकड मन कुटिये करतानी उठी जून नावी कन चले गीच क लागो। कला कशेन? क लागो चपी करायन गीच क लागो। या मरी क लागो। ऊ चपी कर आली दी क लागो, मार मुळगा पकड पकड मन कुटी क लागो। ई काय किदी, ई वरे अंग धाटी अन अंगाडी नावी कर, नावी दादा अंगाडी मार चपी कर क लागो। ई चपी कर आली दी, डोकरी घरे म सुती वेरी। आवगी, हा, कच्च क लागो, तार तार सासू। हावे मा क लागो। आभाला दकाने गीच क लागो, किराणा दकाने। कशेन? क लागो, मा तो चपी तो करा लाई, पण येर हात सुद्धा मार माथे पण ठरी चाय करतानी तेल अन संदूर लेन गीच क लागो। ई धाटी गी, छटाक संदूर अन छटाक तेल लेतानी परेती मोसोबा दाखल से चोपडत सरी आव। आणि ई डोकरी तो घरे म सुती वेरी। वताळ क ला तार डोकरी कच्च। हावे मा क लागो। अब लढाई माई टाइम जाय करतानी गडबड गडो एखाद वटला पाणी भरला करून वावडी गीच क लागो। अब वत जान लढूच क लागो येती। ई हानू हात कोनी लागरी क लागो। चले गी नु पाणी भरे वावडी गामेर भार। अब वत वरपर कती दखावच, कती दखाय नी। वरपर देखीन पाणीम देखी। अब आपण प्रतिमा पाणीम दिखावच। हेट देखते बराबर येरोज ई मोसोबा दाखल माथो वंद काय। हा, क लागो, मार धाकेती पाणी मान जपरीची ठेठ आता तू। अब येरोज येन दखारो नी, ई डोकरी घरे सुती। देख, देख, देख क ला बंदो तांडो माती हरगोच क लागो, तू नखरा मत करेस क लागो। तोन कतरी मार धुंडी तू मन लाभेस नी। मारी काय क लागो तू वावडी माईती धुनी उमट। मई काय मारी उई हेटेती। येरोज आवाज येन आटाव। ई रिशे माई देख क लागो, उचित काय उडी मारी क ला तार बोकांडी पर बेसाई क लागो। जन उई हेटेती कर, जे मारी उडी जे बेठी जातानी गाळेर माईती पुन्हा होटो आई कोनी। हा, वशी तमार माई छे, ओर नाम छ कुत्री बाई। आणि एक छ कळण गबाळी। प्रत्येक घरे माई दी चुली रच दी। पछू एकी चुली पर बाटी पाणी करलच आणि एकी पर दाळ रांधच। खेडापाडार माई। पछू काय कर, जे पर बाटी पाणी करी चको, वो दाळ रांधच, वो ओर माई भर द। वो चुलीर माई पूरो भात बोना। एक मिना, दी मिना ओर माई वखरडा उकरे, चुलेरो दम निकळे नाव जावच, मरे नाव जावच, पण ओर माईरो खंदण फेके नी भारो। ओर नाम छ कळण गबाळी। एक छ लक्ष्मी परभाती उठ जावाळ, सडा सारवण करेवाळ, रांगोळी काढतानी देव पूजन करेवाळ। बिल्व प्रवाल तुलसी दलमाल तेभ्यो त्वां पूजयामि जगदीश्वराय नमो। कराग्रे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मूले तु गोविंदम, कर प्रभाते दर्शनम। रामपुरेर माई, हो, भगवानेर पूजन करता उठ जावाळ अन काम धंदो करेवाळ। हो, तो ओर करता एक छ। लेलो तुळसीर नाम रामपुरे मा लेलो। तुळसीर नाम रामपुरे मा। लेलो तुळसीरो नाम रामपुरे मा लेलो। तुळसीरो नाम रामपुरे मा। लेलो रामपुरे मा, परभाती पुरे मा लेलो। रामपुरे मा, परभाती पुरे मा। लेलो रामपुरे मा, परभाती पुरे मा लेलो। रामपुरे मा, परभाती पुरे मा। रामजी रे आंगणे मा तुळसीर गमला। रामजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। रामजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। सीता जलम चढावाय रामपुरे मा सीता। दिवाल लगावाय रामपुरे मा। सीता जलम चढावाय रामपुरे मा सीता। दिवाल लगावाय रामपुरे मा। कानोडा रे आंगणे मा तुळसीर गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसीरो गमला। कानोडा रे आंगणे मा तुळसीरो गमला। राधा जलम चढावाय रामपुरे मा राधा। दिवाल लगावाय रामपुरे मा। राधा जलम चढावाय रामपुरे मा राधा। वा। दिवाल लगावाय रामपुरे मा। तो परभाती उठी चाय तम, सडा सारवण करनाकी चाय, रांगोळी काढनाकी चाय आणि आंगोळी करतानी तुलसी वृंदावनेन पूजन करनाकी चाय। कोनी काई? हो, ई तमारो धर्म छ। अरे राम परमात्मार पत्नी, हो, सीता, परभाती उठन सडा सारवण करनाक दिवलो लगाव। थोडीसी कर मैं करू, मन इशारो कळगो, थांबो। हो, पच भगवान परमात्मार, हो, राधा परभाती उठेवाळ आणि सडा सारवण करेवाळ, पूजन करेवाळ। ईज कोनी क विष्णुजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। विष्णुजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। विष्णुजी रे आंगणे मा तुळसीरो गमला। लक्ष्मी जलम चढावाय रामपुरे मा लक्ष्मी दिवाल लगा। परमार्थ किदे, पूजन किदे। अन आपणो काई छ? आपणे आंगणेमा माचाळीरो गमला। आपणे आंगणेमा माचाळीरो गमला। आपणे आंगणेमा माचाळीरो गमला। तम लढाई मारो छो ए रामपुरेमा, तम गाळी भारी दो छो ए रामपुरेमा। तम लढाई मारो छो ए रामपुरेमा, तम गाळी भारी दो छो ए रामपुरेमा। तम कोनी देती हो, तम कोनी लढाई मारती हो? अरे कते ताणी छ 12, 13, 15 ताणी, ओर काई मेळ छ काई माऊली? फक्त 5 मिनिट लेवाळ, म्हणजे ज्यादा कोनी। म ओर करता गडबडीती बोलरो छूं। काई टेन्शन मत लो। हो, गव्हर्नमेंट काई आपणेन दंड कोनी करेवाळ। हमार माऊली, हम दोई एके गुरुर चेला छा। सुखदेव महाराज आणि मदन महाराज, हमार दोईर उगम शक्ती ईश्वर सिंग बापू कनती हुई छ। हा, वो परी आशीर्वाद बापूजीरो छ, अन मापर तो छ क न छ राम जाणे। हो। हम एके गुरुर चेला छा, अन आजही हमारो असो प्रेम छ, बस, ओर माई कोई प्रकार तफावत छेनी। प्रेम प्रेम सब कोई कहे, ना प्रेम जाने कोय, एक बार प्रेम जाना तो लाखों जन्म का फल होय। हो, मन आनंद हुयो। पत्रिका देखते बरोबर सुखदेव महाराजेरो नाम छ करताणी मन आनंद हुयो। चालो, घण दनेर भेट छेई छा, हानू फोने पर बोलू कराचा, पण आज दर्श परश मज्जन रूपाना, हरही पाप कहै वेद पुराणा। एकमेकेर दर्शनेती मनख्यार माईरो दोष बी निकळ जाच। हो, ई शक्ती छ परमार्थेर माई। करताणी हम बी आवगे आणि जे कळे जको ओतरा, ये काई मार म्हणेर वात अशी, भगवान परमात्मा बोलाव। साळुंकी मंजुळा बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, ऊ परमात्मा सारी ओरे अधीन छ। हो, पण अशे प्रकारेती तमारो काम छ परमार्थ, प्रपंचेम रेताणी परमार्थ करेरो। हो। नहीं तो हमारी महिला मंडळ पूर्वी जमानेम गीत गाती थी अन आबोई गीत गावच। 5च मिनिटे बोलन कीदू छूं। हो। पेना गीत बोलती थी, तो शहारा उभरे जाव, डीले पर काटा उभरे जाव, अशी आपणी याडी भेन गीत बोलती थी पेनार जुनी जमाने डोकरी। अन आबई तम गीत बोलो छो नी, पेनार गीत केदूं छूं तमने ना। राम मारो पति रे, लखन देवरिया। राम मारो पति रे, लखन देवरिया। राम मारो पति रे, लखन देवरिया। मन चलेगो हरणा परिया पापी, बसारन लेगो ओरे रथे परिया। जोगी बसारन लेगो ओरे रथे परिया। ए मन चलेगो हरणा परियो पापी, बसारन लेगो ओरे रथे परिया। पापी बसारन लेगो ओरे रथे परिया। पूर्वीर गीत छ। राम मारो पति है लखन देवरिया, मन चलेगो एक हरणा परिया। सोनेरी हरणा पर, जन रावण सीतान लेगो कोनी वठाताणी? हा। जन पापी बसारन लेगो ओरे रथे परिया। ईज कोनी। हरी मारो पति रे, दाऊजी देवरिया। हरी मारो पति रे, दाऊजी देवरिया। हरी मारो पति रे, दाऊजी देवरिया। लोहाड़ी ढाकन मारे माथे परिया, मन बसारन लेगो तारे रथे परिया। मन बसारन लेगो तारे रथे परिया। ए लोहाड़ी ढाकन मारे माथे परियो, मन बसारन लेगो तारे रथे परिया। मन बसारन लेगो तारे रथे परिया। हरी मारो पति है दाऊजी देवरिया, चुनरी ढाकद मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे रथे परिया। हो, पण देखो, जबरदस्ती, रावण सीतान जबरदस्ती लेगो क सीता जबरदस्ती गी माऊली? रावण सीताना जबरदस्तीती लेगो। म चटकन केतो कारण टाइम छेई आपणे। रावण सीताना जबरदस्तीती लेगो, पण रुक्मिणा कृष्ण परमात्मा सोबत जबरदस्तीती गी। शेषुपाळे सोबत वाया लागरो तो रुक्मिणारो, जन ऊ के लागी, म आंगाडी देवीर पूजन करियूं अन जेर बादेम वायान तयार व्हियूं। एवढी शिशुपाळ मंडपेर माई हे बाशिंग बांधन हुबो रोच। ब्राह्मण बुवा केरोच, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेव नवरीला लवकरात लवकर घेऊन येणे, लग्न वेळ झालेली आहे। अन सीता अंबारी पर बेसताणी देवीर पूजनेन चलेगी। रावळेन वेडा घालरीच अन देवीन कच, हे मैया, भगवान परमात्मा आता आताणी मन लेगो तो ठीक, नाही तो तार भीतेन टक्कर खाताणी जीव देना की पण होटो जान पापीर गळे माळ कोनी घालेवाळ। भगवान परमात्मा आयो अन वोतेती रुक्मिणान झेल लेगो। पच मन को, रावण जबरदस्तीती लेगो अन रुक्मिणा जबरदस्तीती गी। आ मन को, धासन जाय पर नाम चलेगो कोनी? ओन लागो मार नाम जारोच, पण म जारी चू केर लार, येर किंमत छ कोनी? लेजाळो कुण छ? साधारण छ काई? ब्रह्मांडेरो मालक छ भगवान परमात्मा। आपण केरी लार बोंगाळा मार जावाछा? जातेरो देखानी, पातेरो देखानी, केरी लार हूँ? तमार साम कोनी वेवसो? हो। कोनी के? आऊ के लागी, बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ। मार बदनामी वेरीच, पण म जारी चू केर लार माऊली? भगवाने सोबत जारी चू। कोनी के? बदनामी की, ये पूर्वीर गीत रे। आला मारो पति रे, उदल देवरिया। आला मारो पति रे, उदल देवरिया। आला मारो पति रे, उदल देवरिया। लोभाडी ढाकत मारे माथे परी मन, बसारन लेजो तारे घोडे परिया, मन बसारन लेजो तारे घोडे परिया। ए लोभाडी ढाकत मारे माथे परी मन, बसारन लेजो तारे घोडे परिया। मन बसारन लेजो तारे घोडे परिया। आहो, आला मारो पति उदल देवरिया, लोवडी ढाकत मारे माथे परिया, मन बसारन लेजो तारे घोडे परिया। ये रणभेरी गीत पूर्वीर वेत्ते। हो, अन आब काई गोच? वेंडो मारो पति रे, दीवानो देवरिया। वेंडो मारो पति रे, दीवानो देवरिया। वेंडो मारो पति रे, दीवानो देवरिया। मुंडो बांधन आऊं सीमे परिया मन, बसारन लेजो तारे गाडी परिया, मन घसाडन लेजो तारे गाडी परिया। ए मुंडो बांधन आऊं सीमे परियो मन, घसाडन लेजो तारे गाडी परिया, मन घसाडन लेजो तारे गाडी परिया। आहो, वेंडो मारो पति न दीवानो देवरिया। म मुंडो बांधन आऊं सीमे परिया, तू तांडे मत आयस बना, नहीं तो ताराई पांडगा न माराई पांडगा। तमार साम कोनी वे बापू आसो? हो, आसो जमानो वेगोच राजा, काई केणु तमने न? हो, तमार साम कोनी वे वसो। आणि यासे पगेती ये मुकाबला सारी लोकुन भय का नाके। हो, याडी, भेन, बेटी, बाळी, सक नानक्या मोठे बेठे रच भजनेर माई। आणि दिले कपडाच रेनी वसे भजन बोल राजा। घणो त्याग आवच, मन वाटरोच आब माऊली, आ भजन छोड देणु, आब मारी इज्जत जायेर पाळी आवगी। हो। कोई भजन सांभळेनी। हो, मन लागच समाज सदरीची आहे, काई आपण दी वात कळ जको परमार्थीर वात केणू आणि समाजेन वाटे लगाणू। असे गीत कधी बोलच काई? अरे, पेनार असे गीत वेत्ते। आणि आब वायार माई तमार साम बोलच कोनी, वायार माई गीत वेगेच आब। हानू मंडप लगा दच। वराडा आवगो, उतरगो की आता माईके कन दी चार एक भिडी भाडी रच। मंडपेर कोपरा पाय दच, वळख छेनी, पाळख छेनी, कती घरेन घर छेनी, लढाई छेनी, झगडा छेनी। ओ बाई बापडी वत्ताणी आवगी की एवढी दी चार एक कच। तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो ए, तम बुडी बुडी डोकरी कसेन आई छो। तम बुडे बुडे डोकरा देखेन आई छो ए, तम बुडे बुडे डोकरा। मन को येनूर टांडेम काई डोकरा छेचा काई येनूर टांडेम? तमारे टांडेम काई डोकरा? ये काई गीत छ काई? हा, असे वरच पामणी बिचारी, ओनून बोलतो आणि चालतो आणि लढाई मारतो, लढाई मारीची तो तांडो छ नी। गावकरी ते राव न करी। अब तम हमने आता बदबदी कुटे तो हम काई करेवाळ छा? कुटच खाणू छ कोनी माऊली? हा, पच वो गचप रच, खालच पिलच, वाह्या लगा दच, पण वो कोपरा भुबरताणी येनून के जावच। हमारे तांडेम आओ कोनी काई ये, हमारे तांडेम आओ कोनी काई ये। आंगेर कडी तमच को बाप, म कोनी केवाळो। हा, ये काई गीत छ काई? करण समाज बिगडरोच राजा। हो, मार एकदा मुंडो छूट पडो नी, मग दन निकळे लगू हेडवे सुनी। हो, पण आब खूप वेळा वेगी आणि जास्त टाइम लेतो, मग कतरा तासेर आंग चले गो। 10 मिनिट काई? माऊली माफी मांगू छु। हा, म एकदा बोलेन लगो काई, मन रात बी कळेनी, दनही कळेनी, अन कतरा टाइम वेगो जो काई कळेनी। हो। तो अशे प्रकारेती मेरे सज्जनो, समाजेन मार केणु छ बाबो, अरे जीवन बार बार मळेनी बस। सोने सरीको जीवन मळो छ। भगवान परमात्मारो भजन सांभळते जाओ, भगवान परमात्मारो भजन करते जाओ, आचरण आछे रखाड़ते जाओ। हो, आचरण आछे रखाड़ो, आछो बोलो, आछो वागो, आछो खाओ पियो, खाणे पिणेर माई आछो बदल करो, सात्विक बुद्धि पैदा वच। हो, जैसे खावे अन्न तैसे होवे मन। जसो पाणी पिया वसी वाणी बी हे, अन जसो खाया वसो मन वे जाय। करतानी अब येरे नंतर, अरे, याय जो कोच कोणती सु? भीमराव लक्ष्मण आडे 21 रुपया, अर्जुन शीलाबाई आडे 21 रुपया, अभिजित अर्जुन आडे 10 रुपया, सागर राजू जाधव 21 रुपया, गजानन रमेश राठोड मुलगा, बरोबर छ नी? कुरळाच काय? हा, 21 रुपया। अन संगीताबाई रमेश जाधव येनु समती 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। अतरा बोलतो हुयो मारो कार्यक्रम ये ठिकाणी समाप्त करू छु। जय सियाराम, जय सेवालाल, जय श्रीकृष्ण। आणि अब वजी जर बोलाय बादे माई तो डबल फेरीन आयोजन वजी बोलियो, वजी समाजे पण काई काई बोलियो जो वजी वात दियो तमनेन। हो, पण शांत छेती कार्यक्रम पार पाडो आणि हमार मनेती कार्यक्रम लो। ई बोल ऊ बोल के तो मारो मन लट लट दो जेल मन जमेनी। आज एक रे? अरे हाव। देखो, बोले बोले नांदेर माई हानू जावच। भारी खरा। वो केणावडच, स्वर है शक्ति ईश्वर के, हर स्वर में बसा है राम। रागी गाय रागिनी तो रोगी को मिले आराम। बासरीर आवाजे पर नाक डुलेन लग जावच। डुलेच कोण नाक? पण वो असली 10 नंबरी जेर आकडाचा दशेरो बासरीर आवाजे पर उ गारुडी डुलावच नी, जु जु बासरी वजाय जु जु नाक डुलच। पण नागेर माई प्रकार ज्यादा छ। कतरा प्रकार छ? बरेचसे प्रकार छ। ओर माई एक अजगर नामेरो छ। जीवतो जनावर प्राणीन गलच नी अजगर। पण मन को बासरी आवाज सांभळतानी असली नाग फडी काढलच फडी। अन अजगरे मुंडाग तू ढोल वजा, डीजे वजा, फडी काढच काई? कोनी काई? जु असली लोक कान टवकारन भजन सांभळच। पण काई काई बोंग्या सुते भी है। जाय तो महाराजेरो काई चालूच करता नी। कारण अतरा बोलतो हुयो, जेर माई काई तमारे हितेर वात जो ले लीजो, भला भला छोड़ दियो। अतरा बोलतो हुयो मारो कार्यक्रम ये ठिकाणी समाप्त जाहीर करू छु। जय सियाराम, जय श्री कृष्ण।